राम राम साथियो, जै डुग्गर, जै मां बोली। साथियो, एह् बनानी अ'ऊं पकौड़े। अज्ज किश खास दिन हा ते सोचेआ किश बक्खरा गै बनान्ने आं। अज्ज पकौड़ें दी कढ़ी बनानी ते कन्नै फ्ही सनांदे जन्ने आं तुसेंगी बल्लें बल्लें केह् केह् बनाना। ते पकौड़ें दी कढ़ियै दी शुरुआत कीती ऐ में अजें। पैह्लें पकौड़े बनाई लैन्ने आं ते फ्ही दस्सने आं तुसेंगी सब किश थोह्ड़ा थोह्ड़ा। रुट्टियै दी त्यारी कि'यां कि'यां लग्गी दी। लैओ जी साथियो, कढ़ी त्यार ऐ साढ़ी। ते अजें खैर गड़कानी ऐ में थोह्ड़ी, थोह्ड़ी पतली लग्गा दी, घनी करने आं। ते गड़की लैन दे 10 मिंट। लाई में हून घ्यूर बनाने दी त्यारी। घ्यो होई दा गर्म ते लैओ फ्ही बनाचै। इन्ने शैल निं औंदे हैन मिगी, अबो चलो, दिक्खने आं भला कनेह् बनदे। एह् अज्ज खास आवा दे साढ़े घर, ओह् सरप्राइज तुसेंगी फ्ही दिन्नी आं, आवा दा कु'न ऐ। पैह्लें बनाई लैन्नी आं। एह् हून लगभग पक्की गै गेदा। बस हून इसी छड़ा इ'यां थोह्ड़ा सावधानी कन्नै चुक्कना ऐ, भज्जी निं जा। लगा मिगी सलुंड लग्गना। साथियो, 5, 7, 10 बनी गै गे न पुट्ठे सिद्धे ढिड्ड भरने गी। साथियो, साढ़े डोगरें दा रवाज ऐ, कोई पैह्ली बारी घर आवै ते उसी मिट्ठे कन्नै सोआगत करदे ओह्दा। ते लगी जां सीयां लगी बनाना अज्ज। इ'यां में सीयां बनाने दी त्यारियां, सीयां भुन्नी लैन्ने आं अस पैह्लें। अज्जकल ते खैर बैसे भुन्नी दियां बी होंदियां, पर इ'यां आपूं भुन्नियै तसल्ली होई जंदी। डोगरें दी किश बी धाम होग, निक्की मुट्टी रुट्टी गै, मिट्ठा जरूर होंदा, अम्बल बी जरूर होंदा। पर एह् ऐ कि अज्ज पैह्ले बारी आवा दे ते इस गल्ला पैह्ले बारी अम्बल निं खलाना ते अज्ज मिट्ठा गै मिट्ठा ऐ। बस इसी थोह्ड़ी गड़कने गी ढिल्ल ऐ, गड़की ते बस साढ़ियां सीयां बी त्यार। घ्यूर असें बनाई रक्खी ओड़े। खंदे बेल्लै थोह्ड़े थोह्ड़े गर्म करी लैने ते छिन्नां लगभग त्यार गै होई गेइयां बनियै। लैओ जी, सब बनियै त्यार ऐ। हून छड़ा परौह्ने दा इंतजार ऐ। एह् आई पकौड़ें दी कढ़ी बनाई असें। एह् आई गे आलू पनीर। एह् आई साढ़ियां छिन्नां, मिट्ठा ते घ्यूर। एह् थोह्ड़े सारे करेले, बड़े सारें गी पसंद बी होंदे, उ'नेंगी निं पता, जेह्के आवा दे न उ'नेंगी पसंद हैन नेईं हैन। ते